ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಆಷಾಢ ಮಾಸದ ಮೊದಲನೇ ದಿನ. ಇವತ್ತು ಚಂದ್ರದರ್ಶನವೂ ಇದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಅದ್ಭುತ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಚಂದ್ರದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಚಂದ್ರದೇವರು ಹಲವಾರು ಜನರಿಗೆ ಫಲವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ತಪ್ಪದೇ ಕೇಳಿ ಮತ್ತು ತುಂಬಾ ಬೇಗ ಫಲಗಳನ್ನು ಪಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ರೋಗ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಸರ್ವ ಉಪದ್ರವ ನಾಶವಾಗ್ತದೆ, ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ, ಅಪಾರ ಧನಲಾಭವಾಗ್ತದೆ, ಶ್ರೇಯಸ್ಸು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಯಾರಿಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಏನೂ ಬೇಡ ಎಂದು ಅನಿಸುತ್ತದೆಯೋ ಅಂಥವರು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ರಾತ್ರಿ ಚಂದ್ರದೇವರನ್ನು ನೋಡುತ್ತಾ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಥವಾ ಜಪಿಸಿದ್ರೆ ಅವರ ಸಮಸ್ಯೆಗಳು ದೂರವಾಗ್ತವೆ. ಜೊತೆಗೆ ಈ ಮಂತ್ರ ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳನ್ನು ಕೂಡ ಜೀವನದಿಂದ ದೂರ ಇಡ್ತದೆ. ಇವತ್ತು ವೃದ್ಧಿಯೋಗ ಹಾಗೂ ಧ್ರುವಯೋಗಗಳು ಕೂಡ ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದ್ರೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ ಹಾಗೂ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ವೃದ್ಧಿಯಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ಸಂಜೆ 7:59 ಮೊದಲು ಚಂದ್ರದೇವರಿಗೆ ಗಂಧ, ಅರಶಿನ, ಕುಂಕುಮ ಹಾಗೂ ಅಕ್ಷತೆ ಹಾಕಿದ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಜಲವನ್ನು ನೋಡ್ತಾ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಬೇಕು. ಜಲಕ್ಕೆ ಬಿಳಿ ಹೂವನ್ನು ಕೂಡ ಹಾಕಿ. ಜಲಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ ನಂತರ 7 ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕಿ ಚಂದ್ರದೇವರಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಬನ್ನಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಆಷಾಢ ಅಮಾವಾಸ್ಯೆಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ, ದೇವಶಯನಿ ಅಮಾವಾಸ್ಯೆ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಎನ್ ಗಾಯತ್ರಿ. ಗಾಯತ್ರಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಚಂದ್ರದೇವರ ತಂದೆ ಯಾರು? ಎ, ಅತ್ರಿ ಮಹರ್ಷಿಗಳು, ಬಿ, ಕಶ್ಯಪ ಮಹರ್ಷಿಗಳು, ಸಿ, ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ಮಹರ್ಷಿಗಳು, ಡಿ, ಜಮದಗ್ನಿ ಮಹರ್ಷಿಗಳು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಚಂದ್ರಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಚಂದ್ರದೇವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತ ವಿಭೂಷಣಾಢ್ಯೋ ಗದಾಧರಃ ಶ್ವೇತ ರುಚಿರ್ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರಃ ಸುಧಾತ್ಮಾ ವರದಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ ಉಪದ್ರವಾತ್ ಸಮುಚ್ಚೇತ ನಾತ್ರ ಕಾರ್ಯಾ ವಿಚಾರಣಾ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತ ವಿಭೂಷಣಾಢ್ಯೋ ಗದಾಧರಃ ಶ್ವೇತ ರುಚಿರ್ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರಃ ಸುಧಾತ್ಮಾ ವರದಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ ಉಪದ್ರವಾತ್ ಸಮುಚ್ಚೇತ ನಾತ್ರ ಕಾರ್ಯಾ ವಿಚಾರಣಾ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತ ವಿಭೂಷಣಾಢ್ಯೋ ಗದಾಧರಃ ಶ್ವೇತ ರುಚಿರ್ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರಃ ಸುಧಾತ್ಮಾ ವರದಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ ಉಪದ್ರವಾತ್ ಸಮುಚ್ಚೇತ ನಾತ್ರ ಕಾರ್ಯಾ ವಿಚಾರಣಾ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತ ವಿಭೂಷಣಾಢ್ಯೋ ಗದಾಧರಃ ಶ್ವೇತ ರುಚಿರ್ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರಃ ಸುಧಾತ್ಮಾ ವರದಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ ಉಪದ್ರವಾತ್ ಸಮುಚ್ಚೇತ ನಾತ್ರ ಕಾರ್ಯಾ ವಿಚಾರಣಾ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತ ವಿಭೂಷಣಾಢ್ಯೋ ಗದಾಧರಃ ಶ್ವೇತ ರುಚಿರ್ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರಃ ಸುಧಾತ್ಮಾ ವರದಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ ಉಪದ್ರವಾತ್ ಸಮುಚ್ಚೇತ ನಾತ್ರ ಕಾರ್ಯಾ ವಿಚಾರಣಾ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತ ವಿಭೂಷಣಾಢ್ಯೋ ಗದಾಧರಃ ಶ್ವೇತ ರುಚಿರ್ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರಃ ಸುಧಾತ್ಮಾ ವರದಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ
उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा
श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः
चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः
उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा
श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः
चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्येत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः
उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा श्वेतांबरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेतनात्र कार्या विचारणा
श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा श्वेताम्बरः श्वेतविभूषणाढ्यो गदाधरः श्वेतरुचिर्द्विबाहुः चन्द्रः सुधात्मा वरदः किरीटी श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः उपद्रवात् समुच्चेत नात्र कार्या विचारणा